मोटी प ओ मुझा पिरी प्यारा रब जे दर ते मोटी प अज वक्त थई अज टाइम थई इन भलारी महफिल में आयो ही रब जे दर ते मोटी प अल्लाह जे दर ते माफी तलब थी मता मौत अची वने पो कुछ न बणजी सके। हां तुंजो तो वडी प्लानिंग लगी पई आ वडा मनसूबा ठायूं वेठो ही कम कया ही करनो आ ही करनो आ ही करनो आ या मनसूबा बंदी लगी पई आ ही जमीन वठणी आ ही दुकान वठणो आ या ही खातो हासिल करनो आ पर खबर कोन थई त तुंजी हर विख तो के मौत रे वेझो थी करे अबा हर कदम जेको गुजरी थी न हिकड़ी घड़ी जेका गुजरे थी सा मौत रे धिकी थी। अम्मा चवे थी मुझो बच्चो वडो थींदो जवान थींदो पर अम्मड़ के या खबर ना है तो मुझे बच्चे जी हर घड़ी जिंदगी घटगी रही हर घड़ी मौत रे वेझो थी रही। हां ओ मुझा पिनी प्यारा ओ ॾियारो अची विंदो जने मस्जिदुनि में ऐलान थींदो त फलाणो गुज़ारे पो तोखे तुंजो नालो मटजी विंदो हींअर चवनि था फलाणो खान फलाणो रईस फलाणो साईं पर पो तुंजो नालो थींदो मैयत पो तोखे छॾींदा जनाज़ो पो छॾींदा लाश। हां जेरी मल पूरे मिटन माइटन में ऐलान थी विंदो अदा फलाणो गुज़ारे वियो सब अचे गड थींदा अदा जनाज़ो किथे अदा लाश किथे केड़े घर में रखियो आ हर कोई ईंदो। हदीस पाक में अचे थो जेरी मल मैयत जो ही लाश खणी कांधी हलंदा है न पंहिंजे घर मजा तो उन्हें मैयत जो रूह मलाइक आणे उन जे छाती ते रखंदा है सीने ते रखंदा है ऐं घर जे भातियुनि जा आवाज वो मैयत ॿुधंदो आहे जो घर जा भाती रोंदा है न पिया पार कढंदा है रड़ियूं कंदा है वो मैयत ॿुधंदो आहे। जेडी महिल लाश खणी कांधी हलंदा आहिनि वो मैयत दाह करे उन जो रूह चवंदो आहे ओ कांधियो थोड़ी देर तरसो त पंहिंजे बच्चन खां आखिरी मोकलाणी त करे वठा। हाय मुझी साल मुखा जुदा थी वई हाय मुझा बच्चा मुखा धार थी व्या मुझा घर भाती मुखा धार थी व्या हाय मुझू बन्नियूं फुरजी वियूं मुझी दौलत फुरजी वई सोन ठायम घर ठायम वॾियुनि मेहनतुनि सां सब मुखा हिक घड़ी फुरजी व्या। ओ कांधियो थोड़ी देर तरसो त सही पंहिंजे बच्चन खे आखिरी भेरो ॾिसी वठा मोकलाणी करे वठा। एहोड़ो घर जा भाती रोंदा ज़ाल पई रोंदी अब्बो पियो रोंदो अम्मा पई रोंदी मां चवंदी ओ मुझा जवान पुट अॼु काॾे विछोड़ो कयूं थो वञी मरां त मां मरां ओ मुझा पुटड़ा अॼु तो काॾे जुदाई कई आ। जेॾी महिल पीउ चवंदो ओ मुझा जवान पुट अॼु काॾे विछोड़ो कयूं थो वञी ज़ाल चवंदी ओ मुझा वर अॼु मुझो घर वैरान कयूं थो वञी अॼु मूंखे रनी बणायूं थो वञी बेवाही बणायूं थो वञी। जेॾी महिल बचड़ा रोंदा ओ मुझा बाबा ओ मुझा अब्बा मूंखे यतीम बनायूं थो वञी मुंहिंजे मथे ते हथ केरु फेराईंदो बाबो चई कंहिंखे छॾींदुसि ओ अदा उहो ॾिहाड़ो बि असां ते अचण वारो आहे। जनाज़ो जॾहिं तुंहिंजो खजंदो ईंदई कुल माइट मारूअड़ा जनाज़ो जॾहिं तुंहिंजो खजंदो ईंदई कुल माइट मारूअड़ा सारे वग खां वींदे विछड़ी अकेलो तो के हलणो आ ओ मुसाफिर वाट वींदड़ तू उथी जल्दी तैयारी कर छड़े कूंधर विया वनियूं जमींदारियूं खाता बनियूं जे कल परणियूं से अॼु रनियूं जे कल परणियूं से अॼु रनियूं हकीकत याद सारी कर। कल घोट हुयो कल घोट हुयो कल मोड़ पे बधई अॼु
अजो कफन पाए कब्र साला वलण जेला वञी रहियो। ओ मुझा पिरी प्यारा केडी मरत गौर कर हदीस पाक में दुआ कब्र रोजानो सॾु कंदी आ। ओ फलाना पुत्र फलाने जा मां ऊंदा ही जो घर आया है पाण सा अमलन की बत्ती खयूं अच जाए। मां नांगन बलान विछुन जो घर आया है पाण सा अमलन जो त्रियाक खणियो अच जाए। ओ मुझा पिरी प्यारा हर ॾींहं में हर रात में तोखे कब्र पुकारे रही आ। मौत जी मंजिल वेझो अची रही आ पर तू ही सो ॾींहों ॾींहुं गिफ़लत जे गंद में गिलासत में पाण खे लुआड़ी रही हुई। ओ अदा ओ मुझा मिठा अज वक्त थई जे जवान ही त रब जे दर ते मोट जे पीरी अची वई तब रब जे दर ते मोट। अदी भेण अल्लाह जे दर ते मोट खुदा जी जात के राजी करण वारी वाट या ए जो वेई चवल अल्लाह अल्लाह परदेसी अड़ादा वेठायूं उड़ाना। ओ पखी परदेसी अड़ा वेठायूं उड़ाना करे महल पूरी चुगी वट के दाना। पखी परदेसी अड़ादा वेठायूं उड़ाना। ओ पखी रोज के वने मारी मारियूं उहे हंद खाली ॾिठासूं वथाणा। हो काॾे तो जमारू छॾे विया पाणा ओ छॾे विया पाणा। पखी परदेसी अड़ादा वेठायूं डाणा काॾे विया बाणा काॾे विया मारूड़ा काॾे वियो अधो काॾे वियो बाबो जेको कुल्हनि ते खणी तोखे घुमाईंदो। काॾे वई कुर्बन भरी अम्मा जेका रात ॾींहुं तो ते ओजागा कंदी हुई ओराणा ॾींदी हुई लोलियूं ॾेई सुम्हारींदी हुई। बोल तुंहिंजी उहा जीजल अमड़ अॼु काॾे हली वई। वसऊं त कोन छॾे विया वसऊं कोन छॾे विया। ओ मुंहिंजा दा सभु वीचारा बेवस थी जग छॾे वञी कब्र भेड़ा थिया। अॼु सुभाणे तुंहिंजो मुंहिंजो नंबर अचण वारो आ। अल्लाह जे दर ते हाज़िरी थियण वारी आ। ओ अदा बनी कम कोन ईंदई सोन कम कोन ईंदई माल कम कोन ईंदई दौलत कम कोन ईंदई। मुंहिंजा दा जे कम ईंदई त मदीने वारो मीर कम ईंदई सल्लल्लाहु अलैहि या